इतिहास गवाह हे, अच्छा संस्कारी लइका मन के कभू कोनो गर्लफ्रेंड बनबेच नहीं करे। काबर, आप एग्जाम्पल मोला देख सकत हव, मैं संस्कारी लइका दादा, मोर एको झन नहीं। मैं तो पोस्ट करतेच रहूं, भले मोला लाइक मिले चाहे मत मिले, मोला फॉलो करे चाहे मत करे। काबर? इतिहास गवाह हे, सूरज उगथे, कतको आलसी मन सुते रहिथे, तेकर बाद भी। आजकल ठंड अतका ज्यादा बढ़ गे, अतका ज्यादा बढ़ गे कि मच्छर घलो कान तीरन आके बोलथे, "भाई, भाई, भाई, थोड़ा जगह दे, अंदर आहूं, खून चूसूं," ऐसे टाइप चलत रहे भैया। एक झन लड़की हा सिनेमा हॉल में फोन करके पूछिस कि हाँ, हेलो भैया, अभी कौन सा पिक्चर चल रहा है? त वो सिनेमा हॉल वाला बोलिस, "हाँ मैडम, अभी चल रहा है तेरी मांग भर।" अब वो लड़की गुस्सिया गे, वो किथे, "कमीने," ऐसे कहिके फोन ला काटे ल धरिस, ततके बेर किथे, "हे सिनेमा हॉल वाला, वो तो अगले सप्ताह लगेगा मैडम," किस। एक झन लड़की हा दुकान में गिस, अउ दुकान में जाए के बाद किताब के दुकान में, अउ बोलिस, "भैया, वो वाला किताब देना।" तो दुकानदार किथे, "कौन सा वाला?" तो लड़की किथे, "वही वाला, जो किताब लड़के से टकराने के बाद गिर जाती है," कहात। हवाएं कहती हैं दोस्ती कर, फिजाएं कहती हैं एंजॉय कर, बहारें कहती हैं शादी कर, लेकिन घर वाले कहते हैं बकवास बंद कर। जब मोर लइका मन बड़े होही अउ मोर से जायदाद मांगही, "पापा, आप अपना जायदाद हमारे नाम कर दो," तो मैं सबले पहली ये बोलहूँ, मोर बड़े लइका बर फेसबुक, मोर दूसरइया लइका बर व्हाट्सएप, लेकिन हेलो ल मैं अपन पासे में रखहूँ। तेकर सेती कहात हूँ, हेलो मोला फॉलो करो। दिल अउ हार्ट में का अंतर हे, एला मैं तब जानेंव भैया, जब मैं पढ़ेंव। दिल अउ हार्ट में अतके अंतर हे, जेन ह बुढ़ापा में धड़कथे, तेन हार्ट हे, अउ जेन जवानी में धड़कथे, तेन दिल हे। जेकर शादी नहीं होवत ना, तेन कपड़ा धोए अउ बर्तन मांजे के shaadi.com में फोटो डार दे, रिश्ता आना चालू हो जही। बेईमान। मैं बेईमान अउ आवारा लड़का रहितेंव, तभे तो मोर घर वाला मन कहि देतिस, या फिर पड़ोसी मन, या रिश्तेदार मन, "ये आप अपने लड़के का शादी करा दो।" बेईमान। मोर पोस्ट ल तो पढ़ ले करा यार, तुहर मन के पता नहीं, लेकिन मोला अच्छा लागे। दिसंबर में बस गर्लफ्रेंड कभी ना बनाए। काबर? काबर कि वो साले जनवरी में एके महीना में 1 साल पुराना हो जाही। इंसान के चेहरा में सबसे ज्यादा मासूमियत ओतके बेर देखे मिलथे। इंसान के चेहरा में सबसे ज्यादा मासूमियत ओतके बेर देखे बर मिलथे, जतका बेर वो दुकानदार ला फटे नोट देवत रहिथे। भारी एकदम। ऐसे करके देथे गौईमान। ये जो पृथ्वी में 71% पानी है ना, ये जो पृथ्वी में 71% पानी है ना, ये सब ठंड में नहीं नहाने वाले के मेहरबानी है। मैं एक बात के शोध जरूर कर लेंव कि पत्नी गुस्सा में बड़बड़ बड़बड़ करथे ना, ओतकेच फास्ट वो बड़बड़ बड़बड़ करत करत काम घलो होथे, काम घलो करत रहिथे। कई आदमी अतका ठलहा, अतका ठलहा रहिथे कि कुछ नहीं भैया, माचिस के तीली ल धर लिही अउ अइसे चांटी म रेंगत रहिथे, तेकर क्रॉस करत रहिथे।